Auzu billahi mineşşeytanirracim. Bismillahirrahmanirrahim. Middle School Rung Warnow शेमि जमात हंद टोड़ बच खोल पन्नी किताब यथ नाव कशर किताब तो सबक कड़न हवा। बच्चों ये हवा पुर तो आज अमिक कह सवालात करें तो सत सत खाली जाय तुम अंजरावन। बच्चों अस पुर हवा हवास मज वुच हवा क्या यह कमन हुंद बनियामुत अम सत कम कम फायदे सो पुर हवा न आसे तो क्या सपदे हवा कत चीज़ मज कुस मद कम एतबार मदद करान तो अत मज कम कम गैसेस मौजूद ये सोरे पोड़ यहाँ तक कि पोड़ कि अत में ऑक्सीजन नाइट्रोजन कार्बन डाइऑक्साइड लस बे क्या ना ये कह लच हंद लकट लकट पीत अत मज मौजूद आसान गैसेस अत मज मौजूद रोजान। आज गोडुक सवाल सबको गोडुक सवाल दोयम पार्ट जवाब लिखियो सवाल अमुक अकिम पार्ट हवास मज कुस कुस गैस मौजूद हवास मज कुस कुस गैस मौजूद। जवाब हवास मज ऑक्सीजन नाइट्रोजन तो कार्बन डाइऑक्साइड ही अहम गैस मौजूद आसान। हवास मज ऑक्सीजन नाइट्रोजन तो कार्बन डाइऑक्साइड ही अहम गैस मौजूद आसान। दोयम पार्ट दोयम सह ऑक्सीजन क्या सानि बापत ज़रूरी ऑक्सीजन क्या सानि बापत ज़रूरी ऑक्सीजन शूशस मज खूनस सत रलान तो अंगस अंगस ताम वातान ऑक्सीजन जालनस मज मदद करान अमिच मिकदार अल पल 11%। तो बच्चों मे पन्ने तरीक पे जवाब दितमुत तुही अगर सबक समझ आमुत तुही अत पन ऑक्सीजन क्या सानि बापत ज़रूरी तिक्याज यह शाह वालनस मज या चनस मज इस्तेमाल करान सत सत ऑक्सीजन जालनस मज या कह चीज़ जालनस मज मदद दिवान अगर ऑक्सीजन आसे नी कह हेको नार जालित कह क्योंकि ऑक्सीजन यह मदद दिवान यह गैस मदद दिवान नार जालनस मज ते मे वो इत कन लिखमुत ऑक्सीजन शूशस मज खूनस सत रलान तो अंगस अंगस ताम वातान ऑक्सीजन जालनस मज मदद करान अमिच मिकदार अल पल 11%। अमुक त्रेयम सवाल खाली जाय भरियो ताकत लस ओंद पोक खाद बे पीत कह अल्फाज खाली जायन मज बरुन। गोडनिच खाली जाय हवास डैश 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 तो वजन ते हवास डैश डैश तो वजन ते क्या हवास अत वुचन ताकत हवास ताकत तो वजन ते आसान। अमुक दोयम नाइट्रोजन सपदान डैश डैश बनानस मज ते इस्तेमाल अत वुचु अत मज क्या सह अतस लागुन युस अत सही आस सह खाद क्या बच्चों नाइट्रोजन सपदान खाद बनानस मज ते इस्तेमाल। इथे कन त्रेयम अस पज डैश डैश साफ थाउन अस पज ओंद पोक साफ थाउन बच्चों। इथे कन चूरिम हवास मज डैश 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 ते आसान हवास मज लच हंद जेविल पीत ते आसान हवास मज लच हंद जेविल पीत ते आसान। बच्चों बे वुचु ये लिखित ताकत लच ओंद पोक खाद तो पीत यम खाली जायन मज बरन हवास ताकत ते तो वजन ते ये वुचन हवास खाली जायो मज लुग ताकत तमो मतलब गो गोडनिच डैश जाय अत ताकत। इथे कन दोयम नाइट्रोजन सपदान डैश डैश बनानस मज ते इस्तेमाल नाइट्रोजन यह सपदान डैश डैश बनानस मज इस्तेमाल मतलब खाद बनानस मज इस्तेमाल क्यों अस पज ओंद पोक साफ थाउन हवास मज लच हंद जेविल पीत ते आसान। बच्चों तुम बूझो बे यम सवाल मे पर क्या सवाल यम तुम ज़रूरी इंदराज करें तिक यम ते सवालात तुम ब्रोह मौजूद आसन तुम याद तमने तेली हेकु तुम इन सवालन सही सही जवाब दिथ तुम थो पन कलम तो किताब कापी नज़दीक बह पर योर पत वुचु तुम यह वीडियो वुचित करो तो कोशिश सवाल पन्न किताब कापियन पे लिखनच ते।
گۄڈنیُک سوال چھُ ہوہَس گۄڈنیُک حصہٕ چھُ سوال نمبر 2 یُس گۄڈنیُک پارٹ چھُ ہوہَس منٛز کُس کُس گیس چھُ موٗجوٗد جواب چھُ امیُک ہوہَس منٛز چھِ اوکسیجن نایٹروجن تہٕ کاربن ڈائی آکسایڈ اوکسیجن نایٹروجن تہٕ کاربن ڈائی آکسایڈ ہی اہم گیس موٗجوٗد آسان دوٚیِم چھُ اوکسیجن کیازِ چھِ سانہِ باپتھ ضروٗری جواب چھُ اوکسیجن چھُ شوٗشس منٛز خوٗنس سۭتۍ رلان تہٕ انگس انگس تام واتان اوکسیجن چھِ زالنس منٛز تہِ مدد کران امِچ مقدار چھِ الہٕ پلہٕ 21%. ترٛیٚیِم چھِ خٲلی جاے بٔرِو طاقت لژھ اوٚنٛد پوٚک کھاد تہٕ پیٖنتۍ طاقت لژھ اوٚنٛد پوٚک کھاد تہٕ پیٖنتۍ چھِ الفاظ مانان چھِ خٲلی جاین منٛز الفاظ چھِ خٲلی جاین منٛز لگاوٕنۍ تہٕ صحیح جوابات میلن اَسہِ گۄڈنیُک پارٹ چھُ ہوہَس چھِ ڈیش ڈیش تہِ تہٕ وزن تہِ اَتہِ چھُ وٕچھُن اَسہِ کیاہ چھُ ہوہَس بچو ہوہَس چھِ طاقت تہِ وزن تہِ تِمو مطلب گوٚو یِم ہورٕ کٮ۪ن الفاظ ٲسۍ تِمو الفاظو منٛز کوٚڑ اَسہِ اکھ الفاظ یتھ ناو چھُ طاقت تہٕ سُہ لگوو یا لفظ یُس سُہ لگوو اتس تہٕ بنیو اَسہِ بامعنی جملہٕ یِتھے کٔنۍ چھُ دوٚیِم نایٹروجن چھِ نایٹروجن چھِ سپدان ڈیش ڈیش بناونس منٛز تہِ استعمال اتہِ کوٚڑ اَسہِ کھاد یُس چھِ کھاد بناونس منٛز چھِ استعمال سپدان تِمو مطلب گوٚو درٛاو یُس یہِ جملہٕ چھُ یہِ تہِ بنیو صحیح یِتھے کٔنۍ چھِ ترٛیٚیِم اَسہِ پزِ ڈیش ڈیش صاف تھاوُن اَسہِ پزِ اوٚنٛد پوٚک صاف تھاوُن تِم مطلب گوٚو یُس یہِ اوٚنٛد پوٚک چھُ یہِ تہِ درٛاو تہٕ بنوو أمۍ جایہِ بامعنی اکھ جملہٕ یِتھے کٔنۍ چھِ ژوٗرِم ہوہَس منٛز چھِ ڈیش ڈیش ہِنٛدۍ زیوِل ڈیش ڈیش تہِ آسان ہوہَس منٛز چھِ لَسہِ ہِنٛدۍ زیوِل پیٖنتۍ تہِ آسان یِمو ییٚتَس یُس اَسہِ زٕ لفظ یِم ییٚتَس یِمن خٲلی جاین بٔرۍ اَمہِ سۭتۍ بنے یہِ یُس یہِ جملہٕ چھِ سینٹینس چھِ یہِ بنیو بہتر تہٕ بیٚیہِ بنیو بامعنی اُمید چھِ بچو تۄہہِ آسیو یہِ سبق سمجھ آمُت تہٕ بیٚیہِ آسن یِم سوالات تہِ تۄہہِ سمجھ آمٕتۍ کوٗشِش چھِ کَرٕنۍ بہٕ چھُس ہر لیکچرَس منٛز ٲخرس پٮ۪ٹھ یِہوٚے صلاح مشورٕ دِوان کہِ پَنُن سبق صحیح سمجھُن صحیح طریٖقَس پٮ۪ٹھ پرنہٕ سۭتۍ ہیٚکِو تُہۍ یِمن سوالاتَن ہٕنٛدۍ پنٛنٮ۪ن الفاظن منٛز تہِ جوابات لیکھِتھ یہِ اگر پنٛنٮ۪ن الفاظن منٛز تُہۍ جوابات لیکھِو تِمو مطلب گوٚو تُہٕنٛدۍ یِم مارکٕس چھِ یِمن منٛز چھِ ہُرٮ۪ر سپدان نہ کہِ کمی واخر دعوانا الحمدُ للہ رب العالمین